रे। मस्त दिखत रे। तो अनिल भैया दुखी हे, बोलत ओकर गर्लफ्रेंड शायद वो छोड़ दे, वैसे लग। वो बहुत ज्यादा हिट हुआ है। तुम्हार में गाली साली नहीं चले, सारा गाली नहीं चले भाई, हाँ। अरे तो चुप ना रे, मैं भी तो सारा कहा था। नहीं तो मोदी भेज दिए ना, पकड़ ले। चलो। जोहार संगवारी हो, आप मन देख सकथा त नरेंद्र सरकार के हमन घर में पहुंच चुके हन। त अब ओमन से अंदर जाके मुलाकात करबो अउ आप मन ला बताबो कि का का होवत हे। अउ बहुत झिन ओमन से मिले आए होए, जेमन से घलोक मिलाबो। देख सकथो गाड़ी वाड़ी पूरा भीड़ लगे होए नरेंद्र सरकार मन के। ए दे आंगनबाड़ी मन के गांव, नवागांव। देखा भाई ओमन ला, दे आंगनबाड़ी केंद्र नवागांव। एला आप मन ला ओमन के घर अंदर लेगथन, देखाथन कि का होए। देख सकथन कि आप मन कतका झन मिले आए हो, सरकार मन से, अउ कल सब मिले आए हो। देख सकथन। पूरा पुलिस के एक बना के भैया आए से बढ़िया लगे। आप मन बिहार चाय पानी पिलाबो। हो सका सकल था क्या जम्मा? नरेंद्र भैया, एती ले। लाइट नहीं आता। जय जोहार। अउ अतिया, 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 अतिया। जय जोहार संगवारी। त बहुत झन आए से मिलेन, बहुत मजा आइस। चाय पानी पियेन भैया मन त अच्छा लागिस। अउ कई झन मन नहीं पीस, काबर के मन कहिस कि महुआ पीने वाला कहिस। हाँ, हाँ, हाँ। चाय मा नहीं माने के जगह मा नहीं दिखाथे, मन पिए पिए चल दिखत लगा था, नहीं, नहीं जगह रे। ओ मन नींबू ले गे हे, का उतार के आबो कइसे मन। दू डिस्पोजल पीस के। हाँ, कई झन पीस हे, उसने पिए रहथे का मन, महुआ जैसे मैं पी देखे दू गिलास। त कई झन गरवा दूध के नहीं पियन, कइसे मन छेरी दूध जुगाड़ करबो। लाइक सब्सक्राइब करे रहिए, बनाए रहिए। हाँ। अउ भैया करा बहुत ज्यादा आदमी मन मिले आए, तो ये भैया मन से थोड़ा पूछ ले, पूछ लेथन। चार शब्द बोल दे। अउ नरेंद्र भैया, अनिल भैया के बारे में बोला, आप मन बताओ कि आज अनिल भैया के इंटरव्यू ले आए हन, आज खबर बनाबो के ओकरो। आप मन कहाँ से भैया, कौन सा चैनल से? हमन जेएक्स न्यूज छत्तीसगढ़ से आए हन, जांजगीर से। तो आप मन वही उपलक्ष्य में आए हैं कि भैया मन के इंटरव्यू लेना है इसे करके। हाँ। ठीक, तो भैया मन के व्यवहार कैसे लगा था आप मन ला? व्यवहार बढ़िया है, प्यार दुलार भी बढ़िया देथे। मया करा थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा कहत नहीं, बने करत हे लागत हे हमन ला। देख सकत ह, नरेंद्र भैया के घर में बहुत ज्यादा भीड़ हवय और हर एक आदमी ला प्रेम व्यवहार के साथ अपन बढ़िया से अपन रखत हे, सेवा पानी में लगे हवय। और नरेंद्र भैया इसने हमेशा आगे बढ़ते रहे, सब झिन के मया दुलार पाते रहे। एक दिन नरेंद्र भैया ला, हमन ला पिक्चर में देखे के सपना है एक दिन कि नरेंद्र भैया ओतका आगे बढ़े अउ एक आध ठो पिक्चर में नजर आए। जरूर, जरूर। एकदम कॉमेडियन हीरो, कॉमेडियन। अगर बात करें तो अभी हमारे फिल्म इंडस्ट्री के जाने माने कलाकार एनके भी आए हुए हैं और बहुत जल्दी कदम रखही हमार नरेंद्र सरकार सगा। ठीक। फिल्म दुनिया में। कुछ टाइम बाद, अभी तो पेंडिंग में काम है। तो नरेंद्र भैया, जहाँ चलन, हम गाँव घूम लेवा। लेवन सर, दूर से आए सर, फिर जात ले लेट हो जाही। हाँ, लेवा तो। ठीक है, अउ जियत जागत रहिबो तो बढ़िया से मुलाकात करबो। बढ़िया से रहे हैं। वीडियो बनाबो का, बनो, ओकर से चला, बनाबो, चलाबो। हाँ। ओकर वीडियो बना ले। तो भैया हा हमन ला अपन संग वीडियो बना के एक ठो मौका देत हवय। तो अनिल भैया दुखी है, बोलत ओकर गर्लफ्रेंड शायद वो छोड़ दे हवय, ऐसे लगा था। गर्लफ्रेंड छोड़े के दुख नहीं संगवारी हो, दुख के बात की मोर बर कम चाय। चाय? चाय कम हो गया। चाय कम हो गया। सब ला पी दिस। सब ला पी दिस संगवारी हो, पॉम्पलेट। हाँ, वो महल दवाने था वो। ये तो है, दोनों के चला है, आधा, आधा। एक हो, अब तुम लंगोटिया यार, तब एक हवा ना दो, मेरा हवा एक ठो। चले, चले, जा भाई। दो तीन तो छोड़ा जल्दी, मैं वो वायरल करिए तुम्हारा। कैलेंडर है, भूपेश बघेल का रे। हमार कथा। अब तो जान सकत हो, अभी अवार्ड मिलिस हे, हाँ, जो कि कैलेंडर के। कैलेंडर के कोचिंग। तेला घर में छापबो, मतलब ऐसा टांगबो और रोज देखबो कै तारीख के कहाँ जाना है करके। पहले उधरा। ले। चल, दू ठा हो गए। नहीं भाई, के थम, के थम। हमारे घर जब का रोटी दी, दी, दी। चला। रख लेने का। ना, ना भाई, नहीं लागे, नहीं लागे। हाँ भाई। बाटे चोला है यहाँ? है? ये बाटे रखे रहा ना। हाँ, रखे, काले हवा करे। हाँ। काम आए। दे देना करो, ले जाही दो, ले काटो। दे दे वो। लाने मन, नयन भैया जात हे वीडियो बनाए बर। ना, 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 आज इंटरव्यू में, हाँ, वो ये सब तो कहने वाला है। अगला इंटरव्यू, इंटरव्यू में कहिए। मतलब सबके लिए है, जितना भी आदमी है छत्तीसगढ़ में, सबके लिए बात है, हंसे वाला है, कॉमेडी वाला है। ओ मुँह कान धो लेवाँ कहत गा। चला, ओकर मुँह कान धो देते करथन। देख सकथा, अनिल भैया हा मुँह कान धोवत हे, मेकअप कर लेवाँ कहत हे। हे भाई, मेकअप कर लेवाँ कहत हे जाए के पहली। पहली मेकअप, ओकर बाद में ब्रेकअप। हाँ, ए बात सही हे। ले, ले, ठीक कहे, ठीक कहे। नहीं है? ओ। अब मुँह कान पोंछ। अब मुँह कान पोंछ लिया जाए कहा। बढ़िया तैयार हो ली, तेकर बाद जाबो। ले। हाँ, के रहन सहन, खान पीन, कैसे सुतथन, कैसे उठथन, सब ला बताबो। ठीक है, ठीक है। या, चलो। हाँ। बाय बोल दिया जाए। बाय बाय, टाटा। तो संगवारी हो, नरेंद्र सरकार भैया अउ अनिल किलर के इंटरव्यू लेहे के लिए न्यूज़ चैनल वाला मन आए हवय। तो ओकर इंटरव्यू ई जगह होही, तो आप मन देख सकत हव ए जगह ला। अबे देखा, नरेंद्र भैया ए दे आवत हवय। देख लेवा संगवारी हो, हमन पहुंच गेन। ई में चलही हमन के इंटरव्यू। अनिल भाई ल देख सकत हा। ए रे, सब बाइक एक जगह रुक गे। देख लेवा, ए जगह पहुंच गे ये सब भाई मन। ए रे। पहुंच गया। अब एमे चलही इंटरव्यू। त संगवारी हो, अभी नरेंद्र भैया अउ अनिल किलर के इंटरव्यू होही। तो मन ए जगह आए हवय, जे जगह राकेश मनहर अउ पुष्पेंद्र मनहर, एमन अपन वीडियो बनाथे। ये जो आप जंगल टाइप से देखत हा ना, ई करा ओमन के बबलू डब्लू और कौन सा वाला यार, मोगली। मोगली वाला वीडियो शूट होए हवय। तो आप मन देख सकत हवा कि ये वही जगह एक दूसर के गांव जुड़े हुए हवय, राकेश मनहर और नरेंद्र सरकार एमन के। अनिल। ठीक संगवारी हो। टीम हर छत्तीसगढ़ के उभरता कलाकार मन से गोठ बात कराही आप मन ला। और हमर बीच अभी गोठ बात करे बर अभी मौजूद हवय अनिल सरकार और लगा दे मोरेल। नरेंद्र मोदी याद करिए हम लोग मरवा। वो कौआ कहत के मोरो ले लेवा करके। हो गया। चुप रे साला। बैठे हवय, हमन ओमन से गोठ बात करबो अउ जानबो कि अतना ज्यादा हुनर और अतना ज्यादा कला कहाँ से आए ओमन के बीच। हुनर लगा जाना हवा। नस नस में भरे गई। ठीक है, ठीक है। सुन ना। और थोड़ा बैठ के ले ला हम। बैठ के लेबो अब। अभी हमन अपन के परिचय देवा भैया ना, हाँ। अब्बा खाबा के जगह कहाँ ले? वो कैमरा देख लो तो, थोड़ा पास आके पूछेगा, कहीं तो मैं बता वाला है। हाँ। ते बीच में रहा है हो, है। तुम्हार में गाली सारी नहीं चले, सारा गाली नहीं चले भाई, हाँ। अरे तो चुप ना रे, मैं भी तो सारा कहा था। नहीं तो मोदी भेज दिए ना, पकड़ ले। चलो। भैया, कहाँ के रहोइया हो, का नाम है आप मन के, शुभ नाम, एकर बारे में बताओ। तो ये सब पहले बताया, पहले मैं बताना चाहता हूँ कि संगवारी आप मन देखा थे बैकग्राउंड ला, तो हमन वीडियो बनाया रहे हैं। तो भैया हमन देख दाइस तो कहिस कि तुम घंटा भी रहा, जे सुमित बना कहिस, तो ले भैया ले तो माइक ला सर्रा जेब ले निकाली संगवारी। तो ले भाई, पूछा, का पूछा था, हमन कहाँ के रहियन? हाँ। तो हमन छत्तीसगढ़ के रहियन, जिला जांजगीर चांपा, विकासखंड मारखोदा के अंतर्गत छोटे से गांव है नागिन नवा गांव। यहाँ नागिन नवा गांव फेमस है गांव। और आपका नाम? मोर नाम अनिल किलर है। और छोटे ले धर डारे हैं किलर ला, काबर कि छोटे मतलब ज्यादा किल करत रहे तेकरे वा। मोर नाम नरेंद्र सरकार है। हाँ। ये अपन आईडी खोले रहिस हे, ओ समय लेंस के जमाना रहिस, सब लेंस मन जा खड़ा जैसे बनाए मोबाइल में लेंस। दो तीन ठे बनाए ना, सब बेकार हो गए। तब महूँ बना रहिस वीडियो, तब मैं ओकर लिए जम्मू चल रहे कमाए खाए हैं, वहाँ 2 महीना कमाए, मोबाइल लेके आए, ताहले एकर आईडी में ना दू ठो डालो, मतलब रोज डालन, मैं अपन एडिट करा देवा, डाला है, मस्त लाइक व्यू आत रहिस हे, तहन टिकटॉक है ना बंद हो गया, तो मर गए, मतलब, तो हम, मतलब, गए कहीं बहुत ज्यादा हो रहिस हे। ओकर बाद फिर कैसे करो, कैसे कैसे करो? ओकर बाद में दोस्त मन खोले रहिस हे, ओकर से पहले तो हम तो पूरा, मतलब, हम सोचेन कि अब गए, सब चीज खत्म, अब आगे अब कैसे बढ़बो के। दोस्त मन यूट्यूब खोलिस, देखेन, त मैं सोचे कि अरे, मैं तो दो छोटे छोटे वीडियो एडिट कर डालत रहे। तो काले ना, अब महूँ हा, का कहथे, अपन चैनल खोलेन, हमन सीजी गाड़ा के रखेन ओकर नाम ला फिर। त महूँ अब धीरे धीरे चलत हवय, अब ला होने वाला है, 2 साल के दिन बाद हो जाही, कुछ महीना बाद। त ठीक, अच्छा खासा चलत हवय। बहुत सारा वीडियो है जो मन के बहुत ज्यादा वायरल है, आप मन के वीडियो। का कुछ कहना चाहिए एकर बारे में? आप साया पहन के वीडियो बनाथो, वो बहुत ज्यादा हिट हुआ एरिया में। हाँ। एकर बारे में का कहना चाहिए? साया पहन के वीडियो बनाथा, मतलब कतका झन कथे कि मत बना, मत बना कथे, लड़की मन भी मना करथे, लेकिन मैं एकर लिए बनाथा, काबर कि जो मना करथे ते 2-3 प्रतिशत मना करथे, ताहले 92-93 प्रतिशत मतलब अभी वही लाइक कर। साया वाला 1 मिलियन व्यू के हवय। हाँ। 40-45 हजार लाइक हवय। एक ठा 3 लाख हवे, एक ठा 4 लाख, तो वही चलत हवे, जो चलथे, चलत बनाना पड़थे ना। अभी नहीं चला, वो का बना? हाँ। हो गए। हाँ। तो संगवारी मन राम राम, जय जोहार। संगवारी भैया मन आ रहिस हे, हमला मिले आ रहिस हे, बहुत मजा आइस। चाय पानी पिलाएन, जतना भी हो सकिस ओतना करेन। और वीडियो बनाबो का, त वीडियो नहीं बना पाएन, बहुत झन आए ना, तो हम ओती जाथन, वीडियो बनाए जाथन। आप मन भी आहा ना, त आगू ले मैसेज कर दे रहिहा, त हम वीडियो बनाबो धकाधक वाला, एकदम वायरल वाला। लेवा संगवारी हो, टाटा बाय बाय, मिलबो फिर अगला वीडियो में। आई कति हा, आई बोझा गे सब सारा होती है। ले चल, टाटा बाय बाय।